त संगवारी हो, नवा साल आए नी हावे अउ नवा नवा केस देखे बर मिलत हावे। हाल ही में रायपुर से एक ठन बड़का खबर आगू आए हावे संगवारी हो, जिहां पर जेडी फार्म हाउस में 21 झन युवक अउ युवती ला पुलिस ह गिरफ्तार कर डरे हावे। अब काबर गिरफ्तार करे हावे, तेला मैं आप मन ला बतात हवं। दरअसल बात कुछ अइसने हावे कि अभी नवा साल आए भी नी हावे, लेकिन युवक युवती मन जो है पार्टी करे बर एकदम एक्टिव हो चुके संगवारी हो। 21 झन युवक अउ युवती मन जो है मिलके जेडी फार्म हाउस के अंदर म रात कुन पार्टी करत रहिस हवे। बढ़िया शराब के नशे म चूर रहिस हवे, मंद दारू पीस हवे, मुर्गी मटन खाइस हवे अउ पार्टी करत रहिस संगवारी हो। इही दौरान जो है विधानसभा पुलिस ह वहां पर दबिश दे दिस अउ ओखर बाद में देखिन हावे कि कतना युवक अउ युवती मन वहां पर जो है शराब के नशे में चूर होके कोई कोन कोना म फेंकाए हे तो कोई दूसर कोना म फेंकाए, कोई हाँसत हे, कोई रोवत हे, कोई अलग-अलग दिशा में जो है ओमन ला देखिस हवे संगवारी हो। बताए जाथे कि एमन ह प्राइवेट पार्टी करत रहिस हवे अउ इही कारण है कि पुलिस ह दबिश दिस हवे, ओमन ला सबो झन ला गिरफ्तार करे के बाद में अब आगू के कार्रवाई करत हवे संगवारी हो। पुलिस ह साफ तौर पर कहत हवे कि जतना भी युवक युवती मन हावो, अगर आप मन भी अइसने ढंग के पार्टी करहू या फिर बिना अनुमति के पार्टी करहू, त आपके भी खैर नहीं है करके। त संगवारी हो, आप मन ले यही कहना चाहतन कि नवा बछर आने वाला हावे, ऐसे में आप मन अगर अइसने कोनो पार्टी वार्टी के प्लानिंग करत हावो, तो सावधान और सतर्क हो जाओ। अउ देखे यहू जात हावे कि लोगन मन ह नशा में चूर रहि के पार्टी करथे, त सावधान हो जाओ, काबर कि जो है अगर आप मन अगर नहीं सुधरहू, तो पुलिस ला सुधारे के तरीका भी आथे। फिलहाल ये पूरा मामला में आप मन के का विचार है, तेला कमेंट करके जरूर बताओ।